जुम्मा के नमाज पढ़ला से पिछला सप्ताह के गुनाह माफ़ हो जाला आ एगो खाली जुम्मा के नमाज पढ़ला से 40 गो नमाज के बराबर सवाब मिलेला। हर मुसलमान स्त्री या पुरुष के नमाज पढ़ल फर्ज बा। इस्लाम के आरंभ काल से ही नमाज के प्रथा पढ़े के आदेश बा। इस्लामिक कानून के अनुसार 5 टाइम के नमाज हर समझदार व्यक्ति पर अनिवार्य बा। नमाज पढ़ला से फायदा ही फायदा बा। नमाज पढ़ला से शरीर तंदुरुस्त रहेला, चेहरा पर नूर आवेला, घर में अल्लाह के रहमत बरसेला, रोजी रोटी में बढ़ोतरी होला, इंसान खुशहाल जिंदगी जिएला, बुराई से बचेला, अच्छाई के साथ देवेला। नमाजी इंसान अपना रहता भर में कबो केहू के साथे ना इंसाफी ना होके देवेला। बाल बच्चा के हक के रास्ता पर चले के तालीम देला। नमाज हर मुश्किल के हल होला। जौन इंसान नमाजी होला अल्लाह के रहमो करम से उ इंसान अल्लाह के सिवा कबो केहू के मोहताज ना होला। नमाज पढ़ला से गुनाह माफ़ होला, घर में प्यार रहेला, आपस में अच्छा तालमेल होला। नमाज अल्लाह के राजी करे के अहम जरिया बा। नमाज के जरिया इंसान अपन गलती माफ़ करावेला, गुनाह से तौबा कर लेला। नमाज के जरिया अल्लाह के दरबार में गुनाहगार के सारा गुनाह माफ़ हो जाला। फितरा, जकात, रोजा आ नमाज कोनो भी हाल में माफ़ नइखे। जौन इंसान नमाज न पढ़ेला ओकरा के 15 गो खौफनाक सजा मिली। हुजूर नबी करीम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के फरमान इबरत निशान बा। जौन इंसान नमाज के मुआमला में सुस्ती बरतेला अल्लाह ओकरा के 15 किस्म के सजा दीहन, जौना में से 6 गो दुनिया में, 3 गो मौत के समय, 3 गो कब्र में और 3 गो कब्र से निकलला के बाद में। दुनिया के 6 गो सजा। पहला, अल्लाह वो इंसान के उम्र से बरकत जायल कर दीहन। दूसरा, अल्लाह ओकरा चेहरा से नेक लोग जैसा नूरानियत छीन लीहन। तीसरा, अल्लाह वो इंसान के कोनो अमल के अजरो व सवाब ना दीहन। चौथा, वो इंसान के कोनो दुआ आसमान तक बुलंद ना हुई। पांचवा, अल्लाह लोग के सामने वो इंसान के जलील व खवार कर दीहन। छठा, नेक लोग के दुआ में ओकर कोनो हिस्सा ना रही। मौत के समय के 3 गो सजा। पहला, जलील होके मरी। दूसरा, भूखे मरी। तीसरा, मरते समय इतना सख्त प्यास लागी कि अगर ओकरा के सारा दरिया के भी पानी पिला देवल जाओ तपरो ओकर प्यास ना बुझी। कब्र के अंदर के 3 गो सजा। पहला, ओकर कब्र तंग कर देवल जाई और ई कब्र ऐसन दाबी कि ओकर हड्डी पसली टूट के एक दूसरे में पैवस्त हो जाई। दूसरा, ओकर कब्र में आग भड़का देवल जाई। तीसरा, ओकरा पर कब्र में एक अजदहा मुसल्लत कर देवल जाई जौना के नाम अस्सुजाउल अकरा बा। अस्सुजाउल के आँख आग के और नाखून लोहा के बा। हर नाखून के लंबाई 1 दिन के मुसाफत के बराबर बा। अस्सुजाउल अकरा आसमानी बिजली के जैसन कड़क के कही कि हम अस्सुजाउल अकरा हई। हमरा के हमार रब हुक्म देले बानी कि तोरा के सुबह के नमाज जाया कइला के जुर्म में सुबह तुलुए आफ्ताब तक, नमाज जुहर जाया कइला पर जुहर ता असर, नमाज असर जाया कइला पर असर ता मगरिब, नमाज मगरिब जाया कइला पर मगरिब ता इस्सा और नमाज इस्सा जाया कइला पर यानी ना पढ़ला पर इस्सा ता सुबह तक मारत रहे के बा। जब जब उ एक जर्ब लगाई तो मुर्दा 70 हाथ जमीन में धंस जाई। फिर उ अजदहा अपन नाखून जमीन में गाड़ के ओकरा के निकाली। ई अजाब ओकरा ऊपर कियामत तक मुसलसल होत रही। कब्र से उठला के बाद 3 गो सजा। पहला, अल्लाह जहन्नम के आग के एगो बादल ओकरा चेहरा के सामने मुसल्लत फरमाई है जौन ओकरा के जहन्नम के तरफ हाँक के ले जाई। दूसरा, हिसाब के वक्त अल्लाह ओकरा तरफ गजबनाक नजर डली है जौना से ओकरा चेहरा के गोश्त झड़ जाई। तीसरा, ओकर हिसाब सख्ती से हुई। अल्लाह ओकरा के जहन्नम के आग में ले जाए के हुक्म दी है। नमाज कोनो भी हाल में माफ़ नहीं खे।